रुको कहाँ साले जी आ गई जीजा जी वाह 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 ठीक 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 है ले पकड़े बैग हम जाई ना ना ना, ना ना, पापा रुक गाड़ी जा। रिजर्व कर लो दीदी के भी लेके जाएगी बना इनकर दीदी जाई है रुक दीदी है कहां भी आ आओ कहाँ गई लो जल्दी करब जामन लेट होई जाए के बैग और भाड़ा बाटे रुक रुक तरकारी तनी घुगनी छोकले बनी का हो भैया के संग चल जा ये रिजर्व गाड़ी तोर बाबूजी भेजले बनन अच्छा इनके संगे तू निकल जा ठीक बा अच्छा ठीक बा जाओ भैया बैग बैग दे जे तरम लेके चल ली बैग निकाली बैग हमारा रुपया कुछ ले ले तनी ठीक बा अच्छा जाता है नो जल्दी आ हम भेज दिले जिग ना रहो बैग दे बैग ले ली थे हां ले ले चल चल लेके चल चले हमारा लेट होता हां वहीं से जीजा बम बोले ठीक बा ठीक बा हमरा विश्वास नहीं का हां ठीक बा टाटा तनी टाटा करते तू तो करी ना कैसे तो करता नहीं से अच्छा ठीक हो जाता नहीं क्या भलाई से मेरे के शादी से जीव था गेलो तो का हो साली जी था गिलू का बा जीजा है जिया ठीक बा पूरे गिज बरिया पे ना हो थकनी ना जानता हो गड़िया में चक्कर आवे लगला हमरा के गाड़ी में तो चक्कर वाला था हां कर नहीं देवेला कि एसी चलाव ना चलेला सा बिना एसी का हम चक्कर आवे लगला हमरा के माथा ऐसे दुखाता है बतल रहो तो हम आगे रहती तुहार दीदिया के छोड़ दे रहती अरे हमरा कपारे का दुखाता है लेकिन कपारे निकल के तो फेंका जाई बाहर दाना दबादी तुहारी कपड़ा अरे जीजा जी रहे दिनो रोबा का दवाई रोबा हाथ में दे के जाने नहीं खे नहीं जान दी इतना बना कि दबा दूं तो मैं दर्द हो तुहारे के लिए दूर रहे रहे लागत कि औरी दुखवा दे रोबा कपारा हमार तुहार दीदी कितने दिन से परेशान रही है अब दवाई हम कपड़ा दीदी तोहर कितना दिन से परेशान रही है कि हमके जाए दी हमहू चाहत नहीं कि साली आ जाए सोई से कहनी कि बुला दी हां साली के पूछेला मेहरा रुके आगे खाली ऊपर के मन से साली साली रोबा कोइले रही मेहरारू हमार तो मन रहे तोहरे से शादी करके तो हम बाबूजी न करवा दे तोहर दीदिया से हमरा से पहले कहे के ना रहे रोबा कॉलर रहती नु त हम ओई दीदी के मड़वा में जाके बैठ के रहती दीदी के किडनैप करवा देले रहती जान जाए अब ऐसे दीदी से कह दे रहा तो त का हम नहीं अब जे हमरा के चाहेला ना ओकरा के हम इतना चाहे लगी ना इतना ना कि पूछी मत रोबा कितना चाहे अभी तो चाहते मैंने अब का अब राउर चल लइका लकी हो गए सब लइका लकी समारी कहाँ लड़का लड़की हो गई सर अब गोलबो मटर में घुमत हो के कर पाओ सो तोहर दीदिया के वहाँ से हमारा वहाँ से के कहल गइल बा कि लड़किन के शादी हो जाला ना तो उनका निशानी सिंदूर हो जाला और लड़कन के कौन मोहर मारल बा तो कहीं जा कदें से कि हम बेशादी शुदा बानी तो तोहरा लगा था देख के हमरा के हम बताओ अभी तो बच्चा बनी ना तोहर दीदिया रौरा अपने दीदिया के हम नहीं कहबा के कुछ हां नहीं तो कुछ हम कह दे ना जान जाए तो हम कुछ कर देम कुछ का कुछ कर दे कुछ वो कर देम चले अब इतना फटर फटर मत बोली जीजा हां नहीं तो जीजा नहीं रही अब तू वही जे रह दीदिया के अपना कह दे कि वही जे रहस ठीक बा हम एजिक रही हाँ अरे जीजा जी हमारा उतना दिन खराब नहीं के ठीक बा चल लइका के बाप तो रहब हाँ वो प्यार मोहब्बत वो जगह जगह पे बाटे चलो ठीक बाटे कुछ खा लो बना लो ठीक बा का बना दी बताई कुछ मुंह मीठा हो जा और तो मुंह मीठा से तो का बनाई कुछ बना दो ठीक बा जाई हम बना दे जो हमके समझ में तन बना दे जाई जैनू जाई लेकिन हमारा मन नहीं करता लग से जाए के हाँ तो सूझ जाई मन कर पकड़ के धर ले ओह मतलब मैं ढेर ना खखुआई ठीक बा खखुआई बंगाली रहे तो भात भात न रियत रहे तो धंधर और भइल चल बाटे ठीक है गुस्सा मत कर हम जाते हैं ठीक बा जाई हाँ जल्दी आइब जल्दी नहीं तू कुछ बना लो ठीक बा बाप रे बाप जना तो के घर में आके हम फंस गए केन का दीदी हमरा के फंसा के अपने चल गइल बिया जल्दी आओ तो नहीं खे पता नहीं जी अजीब सा लागत है जीजा जी के संग हमरा के कितना तो जीजा जी हमरा से कई गुना बड़ा बनी तू जन सोचे था जीजा ना तो तोरा से बड़का बड़का काम सोचत नहीं ठीक बा
हम तो सोचत रही दीदी गोइल भी जान हाँ हम तोरे लहे में रही कहिया तू हमारा से पट ये मैं सोच लियो कि पट जब तोरे से बिया करके तोरे लग रहा वहाँ तो बस तोरे से प्यार करत तो कि अपने जाल में फंसा के मौज मस्ती करके जा जीजा बोला भाड़ चल कुछ बनाई हम चावल बना देनी सब्जी बना देते ही फिर एक बाद कुकरवा के धो के दाल चढ़ा दे भोजी दाल चावल सब्जी बना दे जीजा जी आब तो खा ले बताओ ना चलो हमसे लागत रहो कि ज़्यादा डला गई बा भर गल पूरा कैसे खत्म हो के हट जीजा जी खाई में तो ले एक बार गैया के डाल दे जी गैया खा लेनू बताओ हम जीजा जी से इतना प्यार करत है पता नहीं वो हमरे से प्यार करब कि ना करब एगो होला नू कि लड़की टूट के प्यार करत है आ लड़का तो खाली मौज मस्ती खातिर के प्यार करन आजकल के प्यार ये ना हो गई बाटे आए पता लगल कि जीजा जी के आदत हम लगा ले आ लास्ट में जीजा जी क्या करब नू कब कि हम तोरा से प्यार ना करी ना हम खाली तोरा से टाइम पास करत रही कैसन प्यार का होला प्यार ये तो बा प्यार के मतलब प्यारो कर में डरे लागत हमरे के लेकिन कोनो बात नहीं अगर जीजा जी इंसान होकम नू तो हमरे प्यार के जरूर तनी मैंने उनकरा के ख्याल आई ठीक बा कि हमारे साली हमरे से कितना प्यार करो तड़ी ऐसे तो बहुत ज़्यादा हम जीजा जी से प्यार करना कितना हम कह भी नहीं कह सकते कि कितना प्यार करी ना प्यार करके जतावल ना जाला कहे जता देबू तो प्यारे ना रह जाई अगला इंसान के नू समझ में आवे के चाहिए कि हाँ वो लड़की हमरे से कितना प्यार करती है जौन लड़की कि जीजा जी खाती के अपन ओजी से छोड़ के बताओ जीजा जी खाती के आ गई बहन गई नहीं और आ बहन के ससुर आ गई बहन बताओ एकरा से बड़ प्यार का होला।